कइसे आप मन? उम्मीद करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ला पता है कि हिया बेटू के बर्थडे छट्ठी होने वाला है, बर्थडे छट्ठी होने वाला है, तो ओकर शॉपिंग करे ले जावत हवन। साड़ी वगैरह लेना है और मोर भी कपड़ा लेना है वह, साड़ी वाड़ी और पतिदेव के और हिया के बर्थडे ड्रेस लेना है, प्लस छट्ठी ड्रेस लेना है। तो शॉपिंग आज पूरा होही संगवारी हो, तो आप मन ला देखे ले मिलही कि कैसने कैसने टाइप के मैं हा शॉपिंग करता हूँ और हिया बर कुछ। तो चला संगवारी हो, व्लॉग ला एंजॉय करो और जेन कमेंट नहीं करो तो मन कमेंट कर दो मोर बेटी बर, ठीक है? और सब्सक्राइब कर दो चैनल ला, लाइक जरूर से करो, ठीक है? तो चलो व्लॉग के एंजॉय करो आप मन। संगवारी हो, हमन ह शॉपिंग करे बर आ चुके हन। अभी पंडरी मार्केट में हन, हिया के लिए ड्रेस ले जाथन, बाकी साड़ी मन के खरीदी हो चुके हे। बहुत टेंशन के काम हे, तेकर नाम से मैं ओकर वीडियो नहीं बनाया हूँ। जल्दी जल्दी सेलेक्ट करना रहिस, तेकर नाम से। हिया ला आराम से सेलेक्ट करबो, फिर दिखाबो कौन से ड्रेस ले हन मोर हिया बर। हटाओ तो मेरा। और एक मिनट। हाँ ना, हाँ, दिखा। नहीं, इसको नहीं। एक बार वीडियो के लिए। मेरे किस टाइप का चाहिए? किस टाइप का? ये इस टाइप का जी, वन पीस टाइप का, ट्रैक पैंट टाइप का, ये सब। इसमें कलर मिला कभी अपने को। वैसे ही था ना तो। इसमें कलर मिल जाएगा व्हाइट में? नहीं, नहीं, कलर सिंगल है। समथिंग मिलती 19-20 का कोई वैसे भी का होगा। ये अलग है ना भाई, इसको देखो, मेरे को ना इस टाइप का दूसरा कलर होगा ले लूंगा, इसका भी कलर होगा तो ले लूंगा। चलो या फिर इसी टाइप में और थोड़ा दिखा दो। इसमें लगभग आ गया है। एक आध और देखो ना, होगा तो। हाँ, लगभग आ गया। सर, देने में कोई दिक्कत नहीं है। टू पीस वाला है, पैंट वाला। हाँ, दिखा, पैंट वाला, हाफ पैंट वाला। लेके आते हैं। ब्लैक में? हाँ, ऐसे दिखी खाटी। डिफरेंट लगेगा सब। ये। सेम अलग अलग हो जाएगा आपका टेस्ट। हाँ। वन पीस हो जाएगा, वो फ्रॉक हो जाएगा। ऐसने ही तो ढूंढत रहे, चवेद रवि भाई एक शादी में काम आही ही मन हा। नहीं ढूंढे थे, मैं इसमें हाफ पैंट के हैं, हाफ पैंट के। हाफ पैंट नो है, लेकिन हाफ पैंट नहीं, वन पीस है। वन पीस। पिंक का कलर है। ये ठीक लगत मोला। मोला नहीं। पहिना तो सही है, हाँ। ओला दिखा, दिखा है। शॉर्ट पैंट के में? हाँ। शॉर्ट पैंट। हाँ। है ना? पापा, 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 पापा। संगवारी हो, अभी हमन मन के शॉपिंग खत्म नहीं होए, तो अभी फिर से हमन ह शॉपिंग करे ल जात हन। पूरा तेल लगे ना, तेकर ना चिप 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 दिखत हे। कल बाल धोना है, तेकर नाम से। तो चलो, अभी बचे शॉपिंग का, शॉपिंग करथन थोड़ा बहुत, अउ ओकर बाद मिलथन। ले लाए हैं अपन अभी मोजा, जूता ले लाए हैं, अगर मोजा नहीं मिली तो मोजा लेबो। क्या करने गई है? क्या करने गई है? कौन सा लेगी? वही? हाँ, उसी को लेना है। ले लो, पकड़ो और निकलो। अभी चार लेते हैं, सही में। नहीं, ये मजा आएगा, ले लो। नहीं, वो उसको ले ले। तो संगवारी हो, जेन फटाका देखे ना, वो वाला ह चेंज होके ये 25 शॉट वाला लिस हवे, और एकर मन ह डोलत रहिथे एकर नाम से। और केक के लिए मैं ये ला ले हूँ अभी। संगवारी हो, आज ना पूरा लास्ट टाइम शॉपिंग चलत हे, ओकर बाद सब शॉपिंग बंद, और ओकरे वजह से ये व्लॉग मन ह नहीं आवत रहिस हे। ठीक है, अभी लेना है हिया के लिए इनर ड्रेस के लिए, ओकर बाद ओकर लेना है ड्रेस वगैरह सब लेवा गे ओकर, कैसे हिया, और केक के कुछ डेकोरेशन सामान लेना है। बाकी फिर हो गया, हाँ, मोर चूड़ी कंगन लेना है। चलो। संगवारी हो, शॉपिंग हो गे, डन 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 डन। अउ ये दे बिट्टू बर काय ले हन, ट्रेंडिंग पुचुक पुचुक। तो दो तीन ठोक दुकान में ढूंढे, नहीं मिलिस हे, तो फिर एक ठोक दुकान में मिलिस हे। अब एती बर मोर साड़ी के ब्लाउज ला सिलवाय ल दे ल जात हव, काबर कि ना एक ठोक साड़ी मोर फाइनल नहीं होय रहिस हे, तो अभी जाके फाइनल होइस हे संगवारी हो। तो फिर मैं हा देहूँ अउ काय काय ले हव, चलो अभी दिखा देत हव। तो ये हरे मोर साड़ी, फुल लुक आप मन ह छट्ठी के दिन देखहू। और ये हरे हिया के जूता, जेन ओकर ड्रेस के मैचिंग तो नहीं है, बाकी वाइट सब में चल जाथे, इसे करके ले हन। मैचिंग मिलिस हे, लेकिन साइज छोटे हो गए। ये हरे ओकर जूता, ठीक है, मस्त है, गरम करही अभी के लिए ठीक है, बाकी तहान छोटे तो हो जाना ही हवे। फिर हवे एमे वार्मर ले हन हिया के लिए। ओकर बाद हे संगवारी हो मोर लिए, तो मोर हे पर्पल कलर के साड़ी, देख सकत हो, ओकर मैचिंग ले हो, खास मिलिस नहीं इहाँ, तो फिर यही ले ले लगिस हे। रायपुर जाना नहीं होइस हे मोर, नहीं तो रायपुर में ले रहितेंव, मतलब रायपुर के चक्कर में ही पूरा डिले हो गए। ये ओकर बैंगल्स, ये वाला एक साड़ी के बैंगल, फिर ये एक कंगन, देख सकत हो, ठीक है, और ये दूसरा कंगन, ये देखो, प्यारा सा, इसी वाला मोला चाहिए ही रहिस हे। और एक और है, एक और है, एक चूड़ी वाला कंगन है, ये देख सकत हो, ये भी ठीक है। पर ये सब चीज़ ना सिर्फ रायपुर नहीं जा पाएन, ओकर कारण ही लेट होए हे, तो ये सब चीज़ तैयारी हो जा रहितिस। और एक अउ बात है संगवारी हो कि आप मन ह वीडियो देख देख के असकटा जाहू। असकटाए के मतलब ये है कि लगातार कुछ न कुछ हेवय, मतलब कि मोर घर छट्ठी होए कर बाद तुरंत शादी माने ले जाहूँ, ओकर बाद फिर तुरंत शादी में माने ले जाहूँ, मतलब बैक टू बैक आप मन ला दो शादी के वीडियो देखे ले मिलही। अभी दो छट्ठी के वीडियो देखे ले, मतलब कि पहला छट्ठी तो निकल गए, दूसरा छट्ठी हमर घर के, तो दो छट्ठी दो शादी के वीडियो आप मन ला देखे ले मिलही, है ना। बाकी फिर अउ शादी है जनवरी फरवरी में, ओमन के भी मिलही संगवारी हो, तो मैं दुलार जरूर से दे दूँ। अउ आज के वीडियो ला बस इतना ही रखत हूँ। अभी जावत हन टेलर करा, सिलवा ल देहूँ, फिर कल सिला के आ जाही ओहा। आज 18 तारीख हरे, ठीक है। तो चलो आज के लिए बस इतना ही रखत हूँ। कैसे लागिस कमेंट करके जरूर बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।